सुदर्शनस्तोत्रं सुदर्शनमहाज्वाल प्रसीद जगतः पते तेजोराशे प्रसीद त्वं कोटिसूर्यामितप्रभा अज्ञानतिमिरध्वंसिन् प्रसीद परमाद्भुत सुदर्शन नमस्तेस्तु देवानां त्वं सुदर्शन असुराणां सुदर्शनश्च सुदुर्दर्श पिशाचानां भयंकर भंजकाय नमस्तेस्तु सर्वेषामपि तेजस्सां शान्तानामपि शान्ताय घोराय च दुरात्मनां चक्राय चक्ररूपाय परचक्रायमायिने हेतये हेतिरूपाय हेतीनां पतये नमः कालाय कालरूपाय कालचक्राय ते नमः उग्राय चोग्ररूपाय क्रुद्धोल्काय नमो नमः सहस्राराय शूराय सहस्राक्षाय ते नमः सहस्राक्षादिपूज्याय सहस्रशिरसे नमः ज्योतिर्मण्डलरूपाय जगत्त्रितयधारिणे त्रिनेत्राय त्रयीधाम्ने नमस्तेस्तु त्रिरूपिणे त्वं यज्ञस्त्वं वषट्कारः त्वं ब्रह्मा त्वं प्रजापतिः त्वमेव वह्निस्त्वं सूर्यः त्वं वायुस्त्वं विशाम्पतिः आदिमध्यान्तशून्याय नाभिचक्राय ते नमः ज्ञानविज्ञानरूपाय ध्यानध्येयस्वरूपिणे चिदानन्दस्वरूपाय प्रकृतेः पृथगात्मने चरचराणां भूतानां सृष्टिस्थित्यन्तकारिणे सर्वेषामपि भूतानां त्वमेव परमागतिः त्वयैव सर्वं सर्वेश भासते सकलं जगत् त्वदीयेन प्रसादेन भास्करोऽस्मि सुदर्शन त्वत्तेजसां प्रभावेन मम तेजो हतं प्रभो भूयः संहर तेजस्त्वम् अविशह्यं सुरासुरैः त्वत्प्रसादादहं भूयः भविष्यामि प्रभान्वितः क्षमस्व ते नमस्तेस्तु अपराधं कृतं मया भक्तवत्सल सर्वेश प्रणमामि पुनः पुनः इति स्तुतो भानुमता सुदर्शनः हतप्रभेणाद्भुत धाम विभवः शशाम धाम्नातिशयेन धाम्नां सहस्रभौं भानौ कृपया प्रसन्नः इति श्रीभविष्योत्तरपुराणे सूर्यकृत श्रीसुदर्शनस्तोत्रं सम्पूर्णं सन्मङ्गलानि भवन्तु।